भजन का नाम सै चादर का पल्ला। गौर तै सुणियो, कानां सारा मैल बाहर आ जाएगा, ना ताड़ी बजाणी, ना हाथ ठाणे, ना जयकारा लाणे। अर मैं तै तमनै तंग भी कोनी करदा, बार बार ठा ल्यो हाथ, कर ल्यो नीचे, ठा ल्यो हाथ, क्योंकि मन्नै खुद ए पसंद कोनी ये चीज। सुण ल्यो। दो भाई माँ-जाए, जिनका आपस में झगड़ा हो गया। किस बात पे? जमीन के एक छोटे से टुकड़े पर लड़ाई होगी। बड्डा भाई तै न्यू बोल्या, "भाई, या जमीन मेरी है," अर छोटा न्यू बोल्या, "मेरी है।" दोनुआं का खड़्या खोसड़ा बाज गया, रोळा घणा माच गया। छोटे भाई का हाथ में टोरड़ा आ गया, ठाया टोरड़ा अर बड्डा के सिर में मार्या। इब बड्डा का भी घणा छो उठ गया, उसनै साबत ईंट पागी, ठाई साबत ईंट अर छोटे के सिर में धूं ठोकी। दोनुआं का सिर फूट गया, लहू लुहाण हो गए, सारे कपड़े खून में भर गए। इतने खेत के अड़ोसी पड़ोसी छुटाण खातर भाजे, इतने तो घणा खून बह गया अर बेहोश हो गए। ठा के दोनों भाई पड़ोसियां नै अर हॉस्पिटल में दाखिल करवा दिए। दिन लागे 15-20, दोनों पाटा बंधवाए आवै, दुश्मनी होगी बोलचाल बंद। गाम के बूढ़े बूढ़े आदमी आपस में बतलाए, न्यू बोल्या, "अरे साले।" न्यू बोल्या, "हाँ गिरधाले।" न्यू बोल्या, "तन्नै बेरा सै गाम में कांड हो गया?" न्यू बोल्या, "के बात?" न्यू बोल्या, "भीमे के छोरे नै आपस में सिर फोड़ लिया, जमीन का विवाद था।" न्यू बोल्या, "फिर के करां?" न्यू बोल्या, "करणा के था, इस बात नै आड़े दाबो, आज तै इन्नै करया, तड़कै कोई और करेगा, our new तो गाम की शांति भंग हो जाएगी, ये बात ठीक ना है।" कहण का मतलब यो है, गाम के बूढ़्यां नै लाग लूग के जी एक पंचायत कर ली। सरपंच, मेंबर, सारा गाम पंचायत में कट्ठा हो गया अर वहां दोनों छोरे भी बुला लिए। सरपंच नै दोनों छोरे धोरै बुला के न्यू बोल्या, "उरै नै आओ रे छोरो।" न्यू बोल्या, "हाँ ताऊ जी।" न्यू बोल्या, "देख बेटे, आज तो तमनै एक दूसरे सिर फोड़्या है, कोई बात नहीं, जे कोई से नै कोई से की नाड़ काट दी ना गुस्से में, थारी या जमीन आड़ै रह जाएगी, कुसा गेल जाओगी, क्यों कटकट मरो हो?" इतनी बात दोनों छोर्यां नै सुणी, न्यू बोले, "ताऊ घणा ज्ञान ना बांटे, घणे भाषण ना देवै, इन बातां का हमनै भी बेरा सै, फैसला सुणा, क्यां तै बुलाए हां, कौन किसकी मानै, मन्नै भी कह दे, कई भाषण ना सुणावै।" मेरे भाइयों, मेरी बहनों, सरपंच बूढ़ा आदमी था, न्यू बोल्या, "ले भाई, सुणूं हूँ गाम राम की के कहै।" 2 घंटे विचार विमर्श चल्या, शीशे बणा ले। 2 घंटे विचार विमर्श चल्या, 2 घंटे पाछै सरपंच साहब हाथ जोड़ के खड़्या होग्या, न्यू बोल्या, "बा गाम का मुखिया होणे के नाते सबसे पहले सबको राम राम।" न्यू बोले, "जी राम राम।" न्यू बोल्या, "इब सुणो पंचायत का फैसला, तम भी सुणो भाई।" न्यू बोल्या, "भाई पंचायत न्यू कहै, या जमीन ना तो सारी द्यां बड्डा भाई नै, ना द्यां छोटा।" न्यू बोल्या, "और?" न्यू बोल्या, "पटवारी बुलावेंगे अर बीचों बीच डोल कढ़वा देंगे, बिल्कुल बराबर बराबर दोनों भाइयां तै जमीन बांटांगे।" गाम नै ताड़ी बजाई, न्यू बोले, "वाह सरपंच साहब, लठ सा गाड दिया, कितना बढ़िया फैसला, रोळा ही मेट दिया।" सरपंच न्यू बोल्या, "भाई फैसला सही?" न्यू बोले, "जी कति बढ़िया जमा।" न्यू बोल्या, "चलो वा पंचायती घरां चालांगे।" पंचायत उठण लागी, छोटा छोरा कूद पड़्या, "ए, ताऊ सरपंच, शर्म नहीं आंदी तन्नै?" न्यू बोल्या, "के बात बेटा?" न्यू बोल्या, "के फैसला करया यो? के फैसला यो? जमीन मन्नै सै, मन्नै दुआ सारी।" वो तो इतना ही बोल्या था, इतना बड्डा भाई कूद पड़्या, न्यू बोल्या, "ताऊ, माड़ी थोड़ी शर्म रह रही है, सारी बेच खाई।" न्यू बोल्या, "के बात?" न्यू बोल्या, "सारी दोफारी म्हारी बैठक में ताश खेलै, म्हारी खटोली तोड़ै, सारा तमाखू पी गया, चा पीणी हो म्हारे घरां पीवैगा, छड़दम मेरे घरां अर जमीन आधी देवै, छोटा भाई नै घणा चिकणा सै, मन्नै दुआ सारी।" सजनो, इतनी बात सरपंच नै सुणी, मार्या माथा में हाथ, न्यू बोल्या, "डूब के मर जाओ रे, वह डाके तीन पात।" न्यू बोल्या, "रे, जड़ै पांच आदमी इकट्ठे हो जाए, उसको बोलते हैं पंचायत, और पंचायत का फैसला होता परमेश्वर का फैसला। अर आड़ै तो गाम सारा इकट्ठा हो रह्या सै, 250-300 आदमी।" सरपंच कै छो उठ गया, न्यू बोल्या, "रे, कदे घणे बड़े चौधरी बणते हो, जब तम गाम राम की ना मानते, म्हारे के लागो सो, जाओ कोर्ट में बड़ जाओ, दोनों भाई एक दूसरे पर मुकदमा कर दो, जुण सा जीतेगा उसे की जमीन हो जाएगी, या पंचायत थारै आगै नै पाछै चल रे।" पंचायती अपणा घरां, पंचायत अपणा घरां चली गई, अर दोनों छोरे अपणे अपणे घरां चले गए। इब सुणियो, इब और घणा मजा आवैगा। असली बात सै या बणी होड़, गाम का नाम मैं बताऊं कोनी, न्यू कह देंगे म्हारे गाम का नाम लेंदा फिरै है। सुण लियो इब आगै के होया। दोनों भाइयां नै मन बणा लिया, एक दूसरे मुकदमा करेंगे। छोटा भाई नै भी मोटरसाइकिल घर तै बाहर काढ ली, बड्डे नै भी काढ ली। अर जो सड़क, जो रोड कोर्ट की तरफ जावै था, दोनों न्यारी न्यारी मोटरसाइकिल लेकर चाल पड़े। आगै आगै बड़ा भाई, पाछै पाछै छोटा भाई। अर पाछै पाछै जो छोटा भाई चाल रह्या था, उसनै देख्या आगै जो बड़ा भाई मोटरसाइकिल लेके चाल रह्या, वो चादर ओढ़ रह्या अर उसकी न्यू भूकळ मार रह्या। क्यों? नवंबर का महीना था, कातक का महीना था, माड़ी माड़ी ठंड पड़ै है सवेर नै, दिन में तो घाम लिकड़ै। चादर ओढ़ रह्या अर भूकळ मार रह्या, अर उसकी चादर का माड़ा सा पल्ला घिस रह्या, मोटरसाइकिल में फड़ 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 न्यू हालै। उसका ध्यान नहीं के हो रह्या। पाछै पाछै छोटा भाई चाल रह्या, उसनै देख्या, ओए हो, इसकी तो चादर का पल्ला घिस रह्या है अर इसका ध्यान भी ना है। अगर इसनै थोड़ी देर और ना देख्या, इसका पल्ला इसके मोटरसाइकिल के पाछले टायर में उलझ जागा। स्पीड घणी सै, सड़क पक्की है, सिर लागेगा अर पड़ते मरेगा। फेर सोचण लाग्या, लो रुक्का मार के बता दूं, चादर संभाल ले। फेर मन में बात आई, बतावैगा क्यूकर, बोलता तो कोनी, बोलचाल बंद, सिर फूट रहे, दुश्मनी हो रही, और कोई आदमी नहीं आसपास में। उसनै एक तरीका सोच्या, छोटा भाई नै अपणी मोटरसाइकिल की रेस देई, बड़ा भाई की मोटरसाइकिल के बराबर में लाई अर लोगो रुक्का मार दिया जोर तै। न्यू बोल्या, सुणै के रै, किसे की चादर का पल्ला किस रै? न्यू कह कर मोटरसाइकिल मंदी कर ली। ये बड्डा को सा उसकी गेल बोल रहा था। न्यू सोच्या, बेवकूफ है, भोंके जागा, तनके का ध्यान ना दिया। 5 मिनट बीत गई, अर वो पल्ला घिसर घिसर के, घिसर घिसर के घणा ए तळै आ लिया, न्यू पड़ पड़ पड़, अर 90 की स्पीड पर मोटरसाइकिल। क्यों, उसका तो न्यू हो रहा ना भाई, इस तै पहले आ जाऊंगा कोर्ट में। छोटे भाई के मन में टेंशन बन गई, पड़ेगा, मरेगा, पल्ला उलझेगा अर मानदा नहीं, इसकी देही छुलेगी, सर फूटेगा अर देही नै कोई बचणिया नहीं। ये भगवान, के करूं? ऐ सजनो, जब सारे ढाळ कुकरे भी पार ना बसाई, बेबे क्यां दांदरे पाड़ै, के बात सै? मैं तो चुटकुले भी कोनी कहंदा, ज्ञान की बात कहण लग रहा हूं ना, बिना बात नहीं हांस्या करदे बोली। सुण्या करो, सुणन की बात। इब दोबारा से अपनी मोटरसाइकिल की रेस दई छोटा भाई ने, बड़ा भाई के बराबर में लगा के, अर भाई न्यू ना रिपीट ना करे, बराबर में लाकर इब के घणा गुस्सा में भर कर रुक्का मार दिया। न्यू बोल्या, देख ले, सुणता हो तै, मैं न्यू कहूं सूं किसे की चादर का पल्ला किस रै? न्यू धमका कर मोटरसाइकिल फिर मंदी कर ली। इब बड़ा भाई ने लाया मन में विचार, थोड़ी देर पहले भी न्यू कह था, इब फेर न्यू कह है, आगे कोई साधन नहीं, पाछे कोई साधन नहीं, कोई आदमी आता जाता दिखता ना, किसने कह रहा हो? न्यू देखण लागे ना, एकदम पड़्या पल्ला कान्या ध्यान, हे भगवान, ओए होए होए होए। माथे पे पसीना आया। क्यों? आधी मिनट में तो सर का तरबूज सा खिंड लेंदा। एकदम से दिल में प्रेम जागृत हो गया। हाथ करण लाग्या, न्यू बोल्या, छोटे भाई मोटरसाइकिल आड़े डाट भाई। जैसे ही छोटे भाई ने मोटरसाइकिल डाटी, बड़ा भाई भाज्या घर, लोगो जांदे गाफी गाड़ दी, कोली भर ली, ठाडू ठाडू रो पड़्या। न्यू बोल्या, रै छोटे, रै मैं तो न्यू सोचूं था तू मर जा, तेरी रांद कट जा, सारी जमीन मन्नै थ्या जा, पर मेरी माँ के जाए, जब तन्नै मेरी चादर का माड़ा पल्ला घिसरता नहीं सुहाया, तेरै टेंशन बन गई, कदे भाई पड़ जा, चोट लाग जा, मर जा। इसका मतलब लोग दिखावा सिर फोड़ै था, भीतरे भीतर प्यार करे है भी। न्यू कह के दोनों भाई फूट कर रो पड़े। रै लोगो, गौर करियो रै सावड़ आळो, आगे बुलाइयो चाहे मत बुलाइयो भाई, पर आज मेरा मौका है। चौधरी मेहर सिंह जी शहीद कवि होए हैं, बड़े गजब की बात कह गए। न्यू बोल्या, साची बात बखत पे कह दे, इसमें के है चोरी। रै लोगो, आज मेरा मौका है, आज भी नहीं बोलूंगा तो मैं कब बोलूंगा? मैं समझाने के लिए आया हूं, गाने के लिए नहीं आया। जिंदगी में चाहे कैसे भी दिन आ जाओ, चाहे छिक कै गरीबी और चाहे छिक कै अमीरी, भाई लाखां पर जोत बळ जा, पर भाई के साथ कभी गद्दारी मत करना, नहीं तो जीती बाजी भी हार जाओगे। जिसके सोने के महल होया करदे, रै जिसके सब किमे सोने का था, कटोरी, गिलास, बर्तन सब किमे सोने का था, रै लोगो जिसका नगर ही सोने का था, जिसकी लंका ही सोने की थी, वो भी माटी में मिल गया। सिर्फ एक गलती के कारण भाई काट दिया और उस भाई ने राम तै बता दिया, न्यू बोल्या, सुंडी में मार कड़ै मारै सै बाण। ऐ लोगो, घर का भेदी लंका ढाए। इसीलिए कहा जाता कि भाई के साथ प्रेम बना के रखें, ना तै नाश सुनिश्चित है। रो पड़्या बड़ा भाई, रोते रोते हाथ जोड़ के अपने छोटे भाई तै न्यू कहण लाग्या, मन्नै रुपया पीसा, महल हवेली, घर धरती नहीं चाहिए। और न्यू बोल्या, मन्नै अपना भाई चाहिए सै। रै लोगो सुणियो, कोई खानदानी घर का बेटा बैठा होगा, बढ़िया घरां की, भले घरां की मेरी बाहण बैठी होगी, रूंग रूंग ना खड़्या जद गायकी आज से बंद है। गौर से सुणना, 1-1 करोड़ के बोल हैं, क्या लिखा जी? कितनी बढ़िया बात कह दी, जमा तोड़ कर दिया। न्यू बोल्या, भाई, खोट तेरा नहीं है छोटे। न्यू बोल्या, और मेरा भी नहीं। न्यू बोल्या, और किसका? न्यू बोल्या, रै, ये गाम की बूढ़ी बूढ़ी लुगाई बैठी है, दादी, चाची, ताई। न्यू बोल्या, गजब की बात कहा करें के? न्यू बोल्या, सीख पराई तो इसी चीज हो सै, पत्थर नै भी पाड़ दे। ये तो भाइयां प्यार है। न्यू बोल्या, लोगां नै तू भी बहका दिया अर मैं भी बहका दिया, देख पाड़ दिया ना न्यारे न्यारे। न्यू ठीक कह सै भाई, इन लोगां नै नाश करया। ए बेबे, बात भीतर में धरियो, तम बहुत सकाई माँ हो। कान में जे पाणी बड़ जा, डॉक्टर पट दे ही काढ देगा। कान में माच्छर बड़ जा, डॉक्टर पट दे ही काढ देगा। कान में जे किसी ने फूंक मार दी ना, आज तक इस बीमारी का इलाज किसी ने भी ना पाया। दादा जगन्नाथ भी कह गया एक बात, न्यू बोल्या, ना अपणे ही मान्या करदा जिसके सीख पराई लागे, सबसे खतरनाक बीमारी है। जब नाश हो ले फेर समझ में, फेर के फायदा। पर ये गांव के बड़े बुजुर्ग बैठे भी कहा करें के, न्यू बोल्या, सुबह का भूल्या शाम को घर आ जाए। उसने बॉम्बे में गए, बड़ा मान सम्मान करया। अरे भाई देखो, मुंह खुलते ही बेरा लाग जा सै किस खानदान की औलाद बोलै, हेलो करते बेरा पट जाएगा। क्यों गाणिये बजाणिये तो सारा हांडै है ना भाई, फोन पर न्यू कहते नहीं हेलो, उसमें पकड़ जाएंगे कौन बोल रहा है। इतनी परख तो हो जाती। नाम नाम हैप्पी नहीं, वो भी हैप्पी, बढ़िया भाई हमारा। आए गए की जो इज्जत करता है, सबसे बढ़िया इंसान वो हो है। पीसा किसे का माँ बाप भी नहीं, लेकिन बात सब मान सम्मान करण की। भाई ने हजारों रुपए पहले दिए, 500 रुपए और म्हारा मान सम्मान करे। आज के आयोजक महोदय, हमने तो बुलाने वाला भाई है भाई, भाई का नाम की ताड़ी बजा दे एक बार। सै तो दादी सती, पर कोई ना कोई तो माध्यम बण्या ए है, भाई के थ्रू हम आए। इब आगी कली तीसरी। ए बेबे, बुहारी समझो हो के हो है? समझो सो बुहारी? हाँ हूँ, फां फूं, नाड़ नुड़ मार्या करो, किम जियो सो के नहीं? बुहारी समझो सो? झाड़ू, हाँ, झाड़ू सारी समझो। जो तम काढ्या रो सवेरे सवेरे घर तै बाहर। बेबे, उसके पीछे एक डोरी बंधी हो है। इतने वा डोरी झाड़ू के बंधी रहेगी ना, वा झाड़ू थारे साबत काम ने साफ कर देगी, कितना बड्डा हो। अर डोरी ने खोल के बगा दो, वा झाड़ू झाड़ू ना रही। न्यारी न्यारी सींक खिंड जाएंगे, लोग न्यू कह गेर दियो, नड़ंगम सींक पड़ी है। बोदा तै बोदा उदाहरण है। के कहना चाहूँ हूँ, न्यू कहना चाहूँ हूँ, इतने थारा एका है, इतने थारा लाड है, इतने थारा प्यार है, इतने थारा भाईचारा है, इतने तो सै यो गाम सांवड़। आज दिन थारे आपस में सर फूट जाएंगे, भाईचारा टूट जाएगा, एक दूसरे से नफरत हो जाएगी, जलन हो जाएगी, दुश्मनी हो जाएगी, यो गाम टोया भी ना पाओ। कदे किसे घणा बड़ा बहम हो मन में। फूट ने तो ये देश गुलाम कर दिया था, ये तो छोटा सा गामड़ा है। इसलिए निवेदन है, भाईचारा नहीं टूटण देणा। बंधी बुहारी राखोगे, किमे न किमे ले मरोगे, बंधी बुहारी पंसेर ने डगा दे। ऐ सजनो, एक सींक कुछ नहीं कर सकती, एकता में बल होता है। भाईचारा ना टूटण दियो। इस रचना का सार यही है, ये इस रचना गाने का मकसद मेरा यही है। मैं ये चाहता हूँ इस नगरी का 36 जात का भाईचारा न्यू बना रहे। नंबर 3 पर के लिख दिया वाले, आहा। बोलो सच्चे दरबार की जय।